एक साल पहले 2 मिनट हमार बात रो रहा सब सुनो। लालू जी के से हम जफिला ऐसे कि वहाँ के कलाकार के बड़ा सम्मान करीला। बिल्कुल आंखें देखल हमार घटना हो गजराज बंजारा जिला में भिखारी ठाकुर के नाटक खेलने वाले 18 गो कलाकार के जरा साइनो करे के लूर ना रहे। खाली लालू जी जान गए कि कलाकार हम 18 जना के रेलवे में नौकरी। वाह क्या बात, एक बार ताली बजा दीजिए लालू जी के लिए। वही घड़ी से हमरा भी कभी कभी मौका मिला और लालू जी के इतना हम प्रशंसक हो गए कि होटवार तक जाके मिलनी जेल में रांची में। तो वो घड़ी लालू बाबा कहलन कि वो गाना सुना दो। घड़ी अन्नपूर्णा देवी जी मंत्री रहली हेमंत सोरेन जी के सरकार में। तो घोटाला देखी दुनिया के कोनो नेता ना हो अनुपमा के ना करे, लेकिन लालू जी साजिश के तहत काहे फसावल जाला। एगो गीत हमार नवरात्रि बाद आई कि रोचता मुदैया रोजे अरे नाया नाया खेल काहे भेज दी होला हमारा लालू जी के जेल काहे भेज दी होला हमारा लालू जी के जेल काहे भेज दी होला। रजता मुदैया रोजे नया नया खेल काहे भेज दी होला रजता मुदैया रोजे नया नया खेल काहे भेज दी होला हमारा लालू जी के जेल काहे भेज दी होला हमारा लालू जी के जेल काहे भेज दी होला। भैया हमरा और अनुपमा कैसे बाजी हमारा तेजस्वी जी को जनता के नाचबा आई राजू बहुत समाजबा हमारा तेजस्वी जी को जनता के नाचबा आई राज्यों की बहुत समाजबा। बाटे सुबह मना जल्दी मिलिए जाओ बेल काहे भेज दी होला बात सुबह मना जल्दी मिलिए जाओ बेल काहे भेज दी होला हमारा लालू जी के जेल काहे भेज दी होला।